उठी के बलमुआ मोर कालास करे गेलई हे। सुती उठी के बलमुआ मोर कालास करे गेलई हे। 8 के बदले 9 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलई हे। 8 के बदले 9 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलई हे। सुती उठी के बलमुआ मोर कालास करे गेलई हे। सुती उठी के बलमुआ मोर कालास करे गेलई हे। 8 के बदले 9 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलई हे। 8 के बदले 9 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलई हे। देखते देखते आशा दोपहर बीती गेलई हे। देखते देखते आशा दोपहर बीती गेलई हे। 3 के बदले 4 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलई हे। 3 के बदले 4 बज गेले पिया पढ़ के नहीं अइलई हे। एक मन करे पिया के कोचिंगो नहीं भेजिए हे। एक मन करे पिया के कोचिंगो नहीं भेजिए हे। तो अपन पतर बलमुआ के पैसे के भेजिए हे।